जय भोजपुरी। आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी और आज आप सबके बीच में लेकर आ गइल बनी आज के 3 बड़ी खबर जौन जुड़ल बा खेसारी लाल यादव जी, वहीं पे पावर स्टार और दिनेश लाल यादव निरहुआ जी के तरफ से। सबसे पहले आप सबसे एक रिक्वेस्ट करल चाहम कि अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो लाल कलर के बटन के दबा के चैनल के सब्सक्राइब कर ली। सबसे पहल का खबर निकल के आ रहल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म क्रेक फाइटर के एक और गाना रिलीज हो चुकल बा, जौन गाना के बोल बा भतार वाला मजा, जौन की अभी से 4-5 घंटा पहले रिलीज कल गई बा। आप सब जाके वेब म्यूजिक के ऑफिशियल चैनल पे जाके सुन सकतनी जा। वहीं पे दूसरा खबर निकल के आ रहल बा दिनेश लाल यादव निरहुआ जी के तरफ से। आप सबके बता दी कि कल दिनेश लाल यादव निरहुआ जी आपन एरिया में यानी कि जहाँ से खड़ा होके वाला बाने आजमगढ़ से, जहाँ से चुनाव लड़े वाला बाने बीजेपी के टिकट से, वहाँ पे कल रोड शो कैले, जोन की रोड शो में काफ़ी ज़्यादा भीड़ देखे के मिलल, जिससे कि फोटो के माध्यम से देख सकते हैं कि काफ़ी ज़्यादा भीड़ जुटल है उनकर रोड शो में। वहीं पे तीसरा खबर निकल के आ रहल बा खेसारी लाल यादव जी के तरफ से। आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के चैत के एक और गाना रिलीज हो चुकल बा, जौन गाना के बोल बा गेहूं काटे के नइखे लूर बलम। आप सबके बता दी कि ई गाना रिलीज भइल बा वेनुस भोजपुरी पे, जौन की गीत देले बने आजाद सिंह जी, वहीं श्याम देहाती, संगीत दिले बने आशीष वर्मा। जाके वेनुस भोजपुरी पे आप सब खेसारी लाल यादव जी के पहल का चैत सॉन्ग सुन सकतनी जा। ऐसा में आप सब हमारा के कमेंट में जरूर बताएं कि आप सबके तीनों खबर में से सबसे अच्छा खबर के कर लागल। जय हिंद, जय भोजपुरी।